जी नमस्कार। मेरी कविता दा सुलेख ऐ दर्जी। में दर्जी आं, आहो, में दर्जी आं। मारनी आं रिश्ते गी सींतर ते सनोई जन्नी आं तेरे तन कन्नै। मारनी आं रिश्तें गी सींतर ते सनोई जन्नी आं तेरे तन कन्नै। कदें बल्लें गै लाई ओड़नी आं त्रुट्टे दे बटन गी। कदें लाई ओड़नी आं बल्लें गै त्रुट्टे दे बटन गी, ते कदें करनी आं तरपाई, तां जे दौनें दे मन इक होई जान। तां जे दौनें दे मन इक होई जान। लाई ओड़नी आं अक्सर रिश्तें गी हासें दा टाट। लाई ओड़नी आं अक्सर रिश्तें गी हासें दा टाट। बनाई लैन्नी आं अक्सर पराने कपड़ें दी करतन कन्नै इक गोल सरैह्ना। बनाई लैन्नी आं अक्सर पराने कपड़ें दी करतन कन्नै इक गोल सरैह्ना, तां जे सिर रक्खियै तूं अराम करी सके, तां जे सिर रक्खियै तूं अराम करी सके। अक्सर तूं पुच्छना ऐ, अक्सर तूं पुच्छना ऐ, की निं सुट्टी दिंदी इ'नें परानी करतनें गी? पर में कि'यां समझां तुगी, पर में कि'यां समझां तुगी? एह् करतन नेईं, मेरे पल न। एह् करतन नेईं, मेरे पल न, जेह्ड़े में कुसै गी दस्सना निं चांह्दी, जेह्ड़े में कुसै गी दस्सना निं चांह्दी। किश रंग बरंगे दूरे सुखने न मेरे, किश रंग बरंगे दूरे सुखने न मेरे, ते किश तेरी दित्ती दियां सगातां न, ते किश तेरी दित्ती दियां सगातां न, जेह्ड़ियां अज्ज बी चुब्भी जंदियां न, जेह्ड़ियां अज्ज बी चुब्भी जंदियां न छुरी साहीं। पर में एह् घाऽ दस्सना निं चांह्दी, पर में एह् घाऽ दस्सना निं चांह्दी, की जे में दर्जी आं, की जे में दर्जी आं। फ्ही जदूं तूं सेई जन्ना, फ्ही जदूं तूं सेई जन्ना, तदूं में रफू करी लैन्नी मोह् दे धागे कन्नै। फ्ही जदूं तूं सेई जन्ना, तदूं में रफू करी लैन्नी मोह् दे धागे कन्नै, ते सजाई लैन्नी, ते सजाई लैन्नी इस रिश्ते गी जरीदार कपड़े कन्नै, ते सजाई लैन्नी इस रिश्ते गी जरीदार कपड़े कन्नै। धन्नवाद जी।